गोटे जिनस देखी ये हूँ टीवी रे लगी ओडिया चैनल न्यूज चैनल आमर बाबू केमिति न्यूज शुणुचंदी देखंतु ये ये बुझुची कौन न्यूज रे देखंतु ओम ओम न्यूज देखुचु देखंतु मानस भाई भल ओडिया न्यूज रे सी प्राय मानस भाई रो कथा गो सब शुणुची ओ देखंतु कौन हला मु डिस्टर्ब करूची ओहो मु कौन डिस्टर्ब करूची न्यूज देखुच देखे बाबा न्यूज हाँ न्यूज रे कौन देखिल कौन देखिल कौन देखुच न्यूज रे कौन देखुच बाबा न्यूज रे कौन हला कौन हला मानस भाई पूरा आपणकर चैनल टाकू पूरा देखुछंदी।